तर य्‍हाङ सिमा निबा ग्‍ला हानाङ मुला? ओते याद मुला क्या रे? जम्‍मैदा याद ततोःजी। अनि तामाङ मी बुद्धिस्ट धर्म भिमुन लो। हो, हो। बुद्धिस्ट धर्म सेम था ततोःजी। तिनीम चाम्‍याङ मुला, थुङम्‍याङ मुला, नेम्‍याङ मुला, हाम्‍याङ मुला, रमाइलो मुला, सबै कुरा मुला। तर न्‍हङगर य्‍हाङ चुप सिमाकुनु तोःबा ग्‍ला खाना? चुप मुरी नाङ प्राण निमाकुनु य्‍हाङला सुरक्षित मुला क्या रे ग्‍ला? हो, थे चा य्‍हाङसे अति आवश्यक ततोःजी। थेतबासेलमा ङाइ ओम मणि पद्मे हुम भिउ या नाना आङगदे, आम्‍नीगदे भिबा कारण तिग दोमा सम य्‍हाङ तामाङला चा हारङ्बा मुला सम ज्‍यार्ती बामन ना, बामन गल्ला खुयुगदे चा मच्‍चासे घाप लजी एकछिन। रूप तमाई हरे राम भिला रोनीला, हैन? अनि टक्क घाप लजी हम। तारेम थे खुयु दोबा, खेपा दोबा, मामगदे, थे गद्दाम खुयु गद्दाम सुहा मुन्दला, काङ सुहा मुन्दला चिज मामी। अनि 1 घण्टा लिच्‍छा रेमा धुइरीम हरि शरणम भिमुल या भिमुल बामन सकासी या। अनि य्‍हाङ तामाङला चा रे गिलाम दिरी काम सिजी, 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 ङाला सिजी, हाला सिजी। आफै सिजी, बिबी आफै सिजी। के त चुदे ओम मणि पद्मे हुम आसे य्‍हाङ तामाङ। ओ, ओम मणि पद्मे, ओम मणि पद्मे। ज्‍यार्ती बामन न जा थे छामरी आजिबा थे गुबाई आजिबा तिगै आलबा म्‍हिसे जा हरि शरणम भिसी बा। खोबा ना स्वाबुइबा म्‍हिसे जा। य्‍हाङ जा तिलमा ङ्‌यान्‍दे ओम मणि पद्मे हुम सिसाई लामा दोबा, झन्‍मा तमकुनी लामा दोबा, नाउरान लतोःजी, पासमी लतोःजी, ताप्‍चुए लतोःजी। अनि थे जम्‍मैरो लामा दोबा म्‍हिला जा फेरि ओत्ते लसी घाप लसी जोङ रेमा धुइरीम ङालाम काङ सुहाजी तिगे ताजी पिन ओम मणि पद्मे हुम भिबाला सट्टा ङाम सिजी सिजी क्या आने क्योर ङाम सिजी। य्‍हाङ तामाङ तिगे तो पछाडि हो भाइ। हो, सही, सही हो। अनि लामा भिबै से बारे य्‍हाङ तामाङ फेरि ए नाम सलान लामा तो लामा तो लामा तो ते चकड चकड बिनबले या कान्छिम लामा त बिले य्‍हाङ। लामा भिबा चा लाइला संगे कुन माइमा ट्वासिन थाम लेगिमा लादेन तामाङ ङम्बा। सेम ज्‍यानदेन म्‍हाङ मुङदेन तामाङ ङम्‍बा। ए चुले हाउ ङाइ ताबा पिन्‍ना। एदा ङाइ लेप्‍पा पिन्‍ना, एदा सिम्‍बा पिन्‍ना ङाइ। एदा तिग दोब्‍जिन थे पिन्‍ना, ए निउ चुले हाउ भिसी दासी म्‍हाङदेन तामाङ ङम्‍बा, लादेन तामाङ ङम्‍बा। लामा त जा, हे कान्छिम लामा त तिदा मन लाउ ग्‍यात ग्‍यात चाकडी चाकडी तिङ्गल ग्‍यात। बिउ या। तारेम तुरन्त बिबर आदा जिन निसे। एकदमनोन कोदोबा तामगदे चा ल्‍हाना मुला य्‍हाङ तामाङ, खालङ तमला तामाङ मुगै। पूर्वला तामाङदा बिरामी तजिमा ताम पश्‍यौला तामाङदा तिङसु खतोःला। पूर्वला तामाङदा पश्‍यौला तामाङदा म्‍हिसे छेक्‍जिमा ताम पश्‍यौला तामाङदा तिङसु खतोःला। य्‍हाङ तामाङ भिबम कोर्किन म्‍हेमे आखेला सन्‍तानगदे हिन्‍ना। थे कारणसे लमा य्‍हाङला बुद्धिस्ट धर्मरी तिग तिग चिमो, य्‍हाङला बुद्धिस्ट धर्मसे लतोःबा गे तिग तिग चिम। थे अन्‍सार चु तम्‍बे छ्‌योइ भिबा मूल कानुन। चु छ्‌योइ कुनै पनि विद्वानसे भ्रिबा आहिन। चु छ्‌योइ कुनै पनि विद्वानसे भ्रिबा आहिन कि चु छ्‌योइ टुल्‍गु म्‍हिङग्‍यु दोर्जीसे काका लसी यिकी तोङ आकाशसे पुइखबा छ्‌योइ चु। चु कुनै ठट्टा आहिन चु। चु कानुन अन्‍सार भ्रउ य्‍हाङ, मूल कानुन अन्‍सार य्‍हाङ तामाङ मी, य्‍हाङ तामाङला नासेम भित्तरी ठोक्‍ला। य्‍हाङ तामाङ मी मुथुर्ला। य्‍हाङ तामाङ मी संसाररी सबभन्दा घ्रेन जातला। य्‍हाङ तामाङ विश्वरी 14वटा राष्ट्ररी य्‍हाङसे ल्‍होसार मानला मुला, य्‍हाङ तामाङसे मुला। तर य्‍हाङ तिग मुला बत्ती मुनिको अँध्यारो, बुद्धै जन्मेको देशमा पैसा पुर्ने कुन नागसे मुला य्‍हाङला कोही बेला। हो। पैसा पुर्ने कुन सिगो रानी। चुह्रङ्बा चा य्‍हाङसे ङाइ मठ मन्दिररी भोर्सी नागा आसे सेबर आदा भिबा आहिन। भगवानको नाम गरेर काट्नुहोस्, तर त्यो दिनमा नकाट्नुहोस्। हो। बुद्धै जन्मेको दिनमा किन काट्ने? हो। अघिल्लो पछिल्लो गर्नुहोस् उहाँको, नत्र भने काट्नै पर्ने चाहिँ कुन कुन देउतालाई चाहिन्छ, त्यो चाहिँदैन त्यो, होइन? तर पनि उहाँहरूको चाहिँ आफ्नो फिल छ भने, देवी देउता नाग नागिनी त्यस्तोलाई चाहिँ चढाउनु पर्ने त्यस्तो छ भने, बुद्ध जन्म तमकुनु थालाउ बिबार छेबा ङाइ, होइन? चु चा य्‍हाङसे एकदम क्लियर तोजी। दातेला खबर नयाँ जेनेरेसन चु झामेगदे, झागदे, चु कोलागदे, ङाभन्दा आले, आङा, एकदम था तोजी ह्राङनीगसे। तर य्‍हाङ तामाङसे होतासी तोजी तबेनोन, साकी इफेर तसम तगै चु बाबा आइरक थुङसी सडक यार ङ्‌योइ बताइ ङाइ विरोध लल्‍दा बेन दोसी। ओह्रङ् आङिन। छ्‌याङ थुङ न दामजिङ न थुङ। गुरु रिम्पोछेसे आइरक सोमा धुइरी, छ्‌याङ सोमा धुइरी पहिलो चोटि गिलान नाङ थुङ्जी मल्‍सामी चराला नामेला क्रासी युङला। अनि गिलान नाङ सोल्‍जी मल्‍सा नामेला चरा ह्रङ् तला। फटफिट। अस्ति बिर्सेको कुरा पनि सम्झिने। जिउ हल्का। ओने सुङने तमे ढान्‍बा। ओतेरी म्‍हेमेदा लोङ्‌बा जिम्‍मा जम्‍मान खोइ आखे आखे काँदा पिन्‍ना भिबा चिज तिग्‍दा आपिन्‍बा भिहाम्‍जी, हैन? अनि चराला क्रासे दोबा दोला जे एक गिलास जे सोल्‍बाला सट्टा अनि अर्को दुई गिलास दोमम ढुल्की नाम्‍बा च्याउ ङेन्‍दाङसे लुजा। दुई गिलास दोमा ङेन्‍दा चा अनि सर्प दोजी। 12 वर्ष 12 बजेला पुख्री दोजी सर्प रो। कोर्की मिनोन सोम नाङबर छेजी। तर एम देजी लेङसे दाइ ङोला अटाला दे। है। गिलास न्‍ही दोमा। तिगला क्रासे दोजी सर्पला। अनि गिलास सोम दोमा चा फाइ दावे ङ्यालवा छेटङ दी। लु चा गिलास सोम दोमा चा द्वाला क्रासी दोजी। चामा यान्जे बुरिङगाला चामीगाला ङन्जा मादो जे थेक्ली च्यामरिन। अनि यसरी नि खाने हो। हो, ठिक। अनि नकिसी जोर लेम्जी त थार। सरी हो, कुनै छ्वाइबा जुजा अलिक। अनि सही, सही। सही बात।